संगवारी हो, ये देख सकत हो हमर गांव के नजारा। मोला आज पता चलिस हमर गांव अतके सुग्घर दिखथे तेहा। अतना दिन ला पता नहीं रिहिस के अतके सुंदर वातावरण के गांव में हवन हमन कहूँ। पहली बार आज जिंदगी में पानी टंकी के ऊपर में चढ़े हन, तब पता चलिस के हमर गांव ह अतके सुग्घर दिखथे कके। कतना दूर दूर जात रहेन हमन नजारा देखे, पहाड़ पर्वत, बहुत दूर दूर गे हन, लेकिन आज हमर गांव ह अतना खूबसूरत दिखत हे। सच में देख के ना दिल खुश हो गया आज। ये हरे हमर गांव के तालाब, देखत हव तालाब। और वो देख सकत ह टावर खंभा जियो के लगे हे। वही देखा सीधा पानी टंकी हे। और वो सीधा देखा एकदम वो पानी टंकी दिखत हे। ओ मिडिल स्कूल के पानी टंकी हे ओहा। अउ नीचे स्कूल हे, बच्चा मन प्रसाद बांटत हे बूंदी। अउ अभी ध्वजारोहण होइस हे, त सब देखत हे अभी ओमेर। हमर गांव के सेंदरसवासी मन बतावा कमेंट करके, अउ चढ़े रहा पानी टंकी में, त पता रहिस का अत्ते सुग्घर दिखत रहिस ते ह। ना, हाँ, वो टाइम गर्मी रहिसे, पूरा धान तो नहीं बोआए रहिसे। देखा कतना सुंदर हरा भरा पूरा सब तरफ, पूरा खेत खार सब दिखत हे एकदम। एला देखा कतना खूबसूरत हे, का कथे गुलमोहर, गुलमोहर के फूल ह। बमरी, लीम। और ये बमरी पेड़ देखा कतना सुग्घर खूबसूरत एकदम फूले हे पूरा पीला पीला। ये हरे भोजराम सरपंच रहिस तेमन के घर। देखा कत्ता सुग्घर जगह हे मन गुलमोहर पेड़ ला। और वो देख सकत हा, वो पूरा भाटापारा हे, ओती हा लास्ट घर, और पूरा खेते खेत हे सब तरफ। स्कूल बीच में हवय। ए मन ला देखा काय काय करत हे तेला। चढ़े बर तो चढ़ गए हे, लेकिन पोटा कांपत हे। ये बात सही संगवारी हो, काय करिहा, चढ़े चढ़ गए, लेकिन अब नहीं उतरे सकत हवन। एनडीआरएफ के टीम ला बलाए लागही संगवारी हो, एमन ला उतारे बर। पीठ म एमन के बक्कल बांध बांध के बेल्ट म उतारही। अउ मैडम काय काय करत हे, देखा एती फरीदा मैडम ह। एमे का जय भीम के देखा झंडा लगा दे हवय। कौन कौन दू व्यूअर के आय? अउ कौन एक से जुड़ के रहिस? हैं? एला देखा कैसे करत हे। मस्त हवा करत हे, मजा आत हे। अउ चढ़े रहे का? ना, हाँ, नहीं चढ़े रहेन, लद पर चढ़े हैं। कैसे लागत हे? का फीलिंग होत हे? कब ले उतरन कब लागत। डर थोड़ी लागत हे। लागत हे, लेकिन अब कैसे करबे? चढ़े के बेर हाथ गोड़ थोड़ी कांपिस तो। लेकिन दाव लगा के चढ़ तो गया कदे। संगवारी हो, पहली बार जिंदगी ले दांव लगा के अतने खूबसूरत नजारा के आनंद लेवा। हमर शिव भाई ला बुलाए हन त देखा कतना नजारा के आनंद लेथे यहाँ। गुरुजी बुलाए कहथे, कार्यक्रम खतम हो जाही कहथे, चला कहथे, जल्दी उतरा कहथे। लेकिन उतरे के हिम्मत तो नहीं होथे, कैसे करबो? चला। एक बार अउ देख लो हमर गांव के नजारा ला। हाँ यार दिलीप, चला फोटो खींचा यार, बढ़िया। ए दिलीप। देखा सब घर में तिरंगा झंडा लहरात हे। दुए ठा म लहरात संगवारी। दुए ठा म लहरात हे। बाकी नहीं लहरात। ओ स्कूल के नहीं दिखत हे ना, दुए ठा म लहरात हे कहत हे। जगदीश के सुनाई ना, ये लाइव में पकड़ा।